बालोद के मवेशी मन म लंपी स्किन वायरस के लक्षण लगातार मिले म पशु विभाग म मचिस हड़कंप। अब तक 361 पशु म पाए गए हे लंपी वायरस के लक्षण। ग्राम डुंडेरा अउ माहुद गांव म पांच मवेशी के मौत। विभाग लगातार शिविर लगा के पशु के करत हे इलाज। सूरजपुर म स्थित मद्रास होटल म बीते रात लगिस भीषण आगी। हालांकि आगी लगे के जानकारी मिलत ही तत्काल तीन जिला ले आठ फायर ब्रिगेड के वाहन 3 घंटा के कड़ा मशक्कत के बाद आगी म पाइस काबू। प्रदेश म अब तक किसान मन ले समर्थन मूल्य म 2,46,560 मीट्रिक टन धान के करे जा चुके हे खरीदी। अब तक धान के एवज म किसान मन ल बैंक लिंकिंग व्यवस्था के तहत 534.39 करोड़ रुपया के भुगतान करे गए हे जारी। छत्तीसगढ़ से राज्यसभा सांसद रंजीत रंजन के बयान, "सबो नक्सली बुरा नइ होवय" कहे के बाद अब बाढ़िस सियासी सरगर्मी। भाजपा विधायक बृजमोहन अग्रवाल ह कांग्रेस सांसद ऊपर पलटवार करत कहिस, "कांग्रेस पार्टी नक्सल समस्या के हे जननी।" कोरबा म देसी शराब के बोतल म मेढक मिले के बाद अब मिलिस गुटखा के पाउच। जांजगीर चांपा के पामगढ़ म शराब के बोतल अंदर मिले रहिस मरे करैत सांप। बार-बार सीलबंद देसी शराब के बोतल म कुछ न कुछ मिले ले शराब प्रेमी म हे भारी आक्रोश। प्रदेश के कई शहर म खराब सड़क के मसला ल लेके पीडब्ल्यूडी मंत्री ताम्रध्वज साहू लिहिस बैठक। बैठक म मंत्री ह अफसर मन ल सड़क के मेंटेनेंस ठीक करवाए के कहिस बात। टाइम लिमिट तय कर दिसंबर म खराब सड़क के मरम्मत के काम पूरा करे के दिहिस निर्देश। बिलासपुर म अपन आप ल एंटी करप्शन ब्यूरो के अफसर बता के नौकरी लगाए के नाव म 70 लाख रुपया के ठगी करइया आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। हरिद्वार के शांति कुंज आश्रम ले पुलिस ह आरोपी थानेश्वर प्रसाद शर्मा ल करिस गिरफ्तार। लोरमी जनपद अध्यक्ष मीना नरेश पाटले के कामकाज ले असंतुष्ट 16 जनपद सदस्य मन कलेक्टर ल अविश्वास प्रस्ताव लाए बर आवेदन करिस प्रस्तुत। कामकाज ले नाखुश 16 सदस्य मन कलेक्टर ल सौंपिस ज्ञापन। अउ कवर्धा जिला जेल ले जिला अस्पताल म इलाज बर लाए गए विचाराधीन कैदी सुरक्षा कर्मी मन ल चकमा देके होइस फरार। ड्यूटी म लापरवाही बरते सेती सुरक्षा म लगे सबो सुरक्षा कर्मी मन के खिलाफ पुलिस अधीक्षक करिस कार्रवाई। फरार आरोपी के सूचना देवइया ल 5000 इनाम देहे के घोषणा। रायपुर के मदर टेरेसा वार्ड के पार्षद अउ एमआईसी सदस्य अजीत कुकरेजा ह कपूर होटल ले लेके तारू सिंह चौक म होवत डामरीकरण वार्ड के गणमान्य नागरिक मन के संग करिस भूमि पूजन। पार्षद अजीत कुकरेजा बताइस के वार्ड के कई रोड मन के होना हे डामरीकरण अउ कोशिश रही के मोर रहत वार्ड के अइसे कोई भी गली या मोहल्ला नइ बांचही जिहां काम न हो। महासमुंद म चेकिंग के दौरान सिंघोड़ा थाना क्षेत्र म एक बोलेरो पिकअप वाहन ले 9.5 लाख रुपया के 49 कार्टून ले भरे अवैध पटाखा करे गइस जब्त, साथ ही दू आरोपी ला करे गइस गिरफ्तार। मुंगेली के नगर पंचायत सरगांव म अविश्वास प्रस्ताव आवेदन के संबंध म चुनाव होना रहिस, लेकिन नगर पंचायत के अधिकारी द्वारा चस्पा करे गइस के अनुविभागीय अधिकारी के तबीयत बिगड़े के सेती ये चुनाव ल अभी बर रद्द करे जात हे। एही मेर पार्षद मन के कहना हे के दूसर अधिकारी नियुक्ति करके चुनाव ल करवाए, नइ त साफ दिखत हे के लोकतंत्र के हत्या होत हे। अधिकारी ल 11 बजे ले पहिली पहुंचना रहिस, 11 बजे के बाद तबीयत कइसे अचानक खराब होइस, ओकर जगह म दूसर अधिकारी काबर नइ आइस? अविश्वास लगइया पार्षद मन चिन्हा गे, जेकर ले ओकर जान म खतरा हे। उंकर सुरक्षा के का होही? जब तक चुनाव नइ होही, तब तक हमन इहें बइठे रहिबो, अइसने कहना हे सब पार्षद मन के। अनिश्चितकालीन हड़ताल के दिए हे चेतावनी। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल शुक्रवार के जांजगीर चांपा जिला के नवागढ़ विकासखंड के करिस दौरा। सीएम भूपेश बघेल ह भेंट मुलाकात कार्यक्रम म प्रदेश म धान खरीदी, प्रदूषण, छत्तीसगढ़ के विभिन्न योजना अउ अपन पंजाब दौरा के बारे म करिस बातचीत। किसान मन ले पैरादान के अपील करत ओकर बताइस महत्व। कोरबा जिला के अलग-अलग थाना चौकी म निगरानी गुंडा बदमाश मन के क्लास लेके चेतावनी देहे गइस के सुधर जावा, नइ तो सुधार देबो। रामपुर चौकी म 28 निगरानी गुंडा बदमाश मन के पुलिस विभाग के अधिकारी मन लिहिस क्लास। लेट ले अवइया निगरानी गुंडा बदमाश ल कराए गइस उठक बैठक। गौरेला पेंड्रा मरवाही कोर्ट ह बलात्कार के आरोपी ला आजीवन कारावास के सुनाइस सजा। आरोपी आनंद सिंह गोंड़ के खिलाफ पेंड्रा थाना म आईपीसी के धारा के मामला रहिस दर्ज। शिकायत के बाद आरोपी रहिस फरार। आरोपी के पकड़े जाए के बाद मामला म सुनाए गइस फैसला। मुंगेली जिला म होवत अवैध प्लाटिंग ल लेके बीजेपी नेत्री सीलू साहू ह मुंगेली कलेक्टर ल ज्ञापन देके कार्रवाई के करिस मांग। आरोप हे के मुंगेली जिला म भोला भाला किसान मन के भूमि म भूमाफिया द्वारा बिना ईएनसी अउ टाउन एंड कंट्री प्लानिंग, बगैर लाइसेंस से अवैध प्लाटिंग करके बेचे के गोरख धंधा धड़ल्ले ले हे जारी, जेमा किसान अउ क्रेता ल आवत हे भारी दिक्कत। रायपुर म अनुकंपा नियुक्ति के मांग ल लेके शिक्षक मन के विधवा पत्नी मन 13 नवंबर के सीएम हाउस के करही घेराव। पाछू 24 दिन ले ये महिला बूढ़ा तालाब धरना स्थल म अपन मांग ल लेके करत हे अनिश्चितकालीन हड़ताल। मौन व्रत के संग इकर क्रमिक अनशन भी हे जारी। उहें महिला मन करिन सद्बुद्धि यज्ञ। महासमुंद जिला म भूत भगाए के खूब फूलत फलत हे धंधा। अब भूत भगाए के नांव म लोगन के संग करे जावत हे मारपीट। भोथरडीह म एक बइगा ह भूत भगाए के नांव म महिला के कर दिस जोरदार पिटाई। महिला के आंखी ले निकले लगिस खून। घायल महिला के पति ह बइगा के खिलाफ पुलिस ले करिस शिकायत। सरगुजा जिला के बतौली थाना क्षेत्र के भटको गांव के महिला अउ लड़की मन ये दिन गंदा मैसेज अउ कॉल ले हे बेहद परेशान। मोबाइल फोन म लगातार अज्ञात नंबर ले अश्लील मैसेज, फोटो अउ आवत हे कॉल। उंकर फोटो के दुरुपयोग के मामला भी आइस आगू, जेकर कारण ले हे बेहद तनाव म। एसपी ह टीम गठित कर जांच करिस शुरू। शादी के झांसा देके दैहिक शोषण करइया बुंदेली निवासी योगेश कंवर ल कोरबा रजगामार चौकी पुलिस करिस गिरफ्तार। चौकी प्रभारी सुरेश जोगी ह युवती के फरियाद म दिखाइस तत्परता, मामला दर्ज करके आरोपी ल भेजे गइस जेल। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।